आंटासिड, पांटोप्राजोल, राबिप्राजोल, ओमेप्राजोल, रानिटिडिन भली मेडिसिन्स खाइकी मध्य आपणकर एबे पर्यंत गैस्ट्रिक बा एसिडिटी गैस रोग रही कहीं भल कहीं हेउनाही कारण आपण एबे पर्यंत लंका को खाई आसुछंती अर्थात सुखिला लंका, कंचा लंका बा गुंड लंका को आपण खाद्यर पकाई खाउछंती। आपण एबे पर्यंत मध्य सकाळे खाली पेटरे चा पिउछंती बा दिन सारा भितरे बेसी थर चा कॉफी पिउछंती। आपण जदि बासी खाद्य जेपरि कि बासी पखाळ, बासी रुटी बा अन्यान्य बासी खाद्य खाउछंती, जदि फ्रिज रे बळका खाद्य रखी ता परदिन आपण खाउछंती, जदि बेसी मिक्सचर, बिस्कुट, किणा बजार रे मिलुथुबा छतुआ को बेसी खाउछंती, जदि घरे बसी रहिछंती चलाबुला करूनाहांती, जदि कम पानी पिउछंती, जदि बेसी मानसिक चाप बा चिंता, एंजाइटी, डिप्रेशन रे रहुचंती, सेतिपई मेडिटेशन, प्राणायाम करूनाहांती, ए सबु कारणरू आपण मेडिसिन खाइकी मध्य गैस्ट्रिक रोग भल हेउ नाही।